السلام علیکم آل آف یو. اسی امید کے ساتھ کہ آپ سب خیریت سے ہوں گے. ڈیئر فرینڈز، ہماری آج کی کلاس، ہماری آج کی ویڈیو یہ کچھ اس طرح ہے کہ ہم نے ٹاپک چنا ہے آج کی ویڈیو کے لیے سینٹینس اینڈ سینٹینس اسٹرکچر. کہ سینٹینس کیا ہے، سینٹینس کیسے بنتا ہے، سینٹینس کی تعریف کیا ہے، ہم سینٹینس کیسے کہتے ہیں، اور پھر سینٹینس اسٹرکچر کہ how can we build a sentence and what is the way through which we can build your sentences. So dear friends, ہماری آج کی عنوان سینٹینس اور سینٹینس اسٹرکچر. سینٹینس a group of words which make a complete sense. A group of words which make a complete sense. Which make a complete sense means that which is able to give us a complete meaning. A group of words in a sentence, or we may say a group of words, the collection of words which can give us a complete meaning is called a sentence. In other words, we may say a group of words which make a complete sense, which gives us a complete meaning is called a sentence. Simply we can say that a group of words which can give us a complete meaning is called a sentence. So sentence کیا ہے؟ سینٹینس یہ ہے کہ الفاظ کا ایسا اجتماع، الفاظ کا وہ مجموعہ جو یہ قابل ہو کہ ہمیں پورے کا پورا مفہوم، پورے کا پورا معنی دے سکے، جس سے ہم ایک پورا مفہوم حاصل کر سکے. اسی کو ہم کیا کہتے ہیں؟ اسی کو ہم سینٹینس یا جملہ کہتے ہیں. سینٹینس الفاظ کا مجموعہ ہوتا ہے، ان میں سے مختلف الفاظ کو اکٹھا کیا گیا ہوتا ہے، اور یہ الفاظ جب ساتھ میں مل جاتے ہیں ایک گروپ بناتے ہیں، اور یہ گروپ آف ورڈز یہ قابل ہوتا ہے کہ سننے والے کو یا پڑھنے والے کو مکمل مفہوم اسپیکر کا جو مدعا ہے وہ مدعا سننے والے کو پاس کر سکے، اس کو سمجھا سکے اسی کی مدعا پہ، یعنی کہ مکمل معنی اور مفہوم ادا کر سکے. ایسے الفاظ کی مجموعے کو ہم سینٹینس یا مطلب جملہ کہتے ہیں. So dear friends, once again, a group of words which make a complete sense, which gives us a complete meaning. یعنی complete sense کا مطلب کیا ہے؟ complete sense کی معنی ہے which gives us a complete meaning is called a sentence. For instance, she goes to school. یہاں پہ چند الفاظ جمع ہوئے. She goes to school. 1 2 3 4 کوئی 4 الفاظ کا مجموعہ ہے. It is the collection of 4 words only. اور یہ 4 words کیا کرتے ہیں؟ یہ ایسی ترتیب سے ایک دوسرے کے بعد یکے بعد دیگرے لگے ہوئے ہیں کہ یہ ہمیں مکمل مفہوم دے سکتے ہیں، یہ ہمیں یعنی مکمل معنی دے سکتے ہیں. So she goes to school یعنی وہ اسکول جاتی ہے. اس جملے میں ہمیں مکمل معنی پورے مفہوم کے ساتھ ہمیں سننے والے کو ٹرانسفر ہو گئے یا پڑھنے والے کو ٹرانسفر ہو گئے. وہ اس جملے سے ایک مکمل معنی اب حاصل کر سکتا ہے، لے سکتا ہے. لہذا یہ چند الفاظ جمع ہو گئے، ایک گروپ بنا، اور یہ گروپ اس قابل ہے کہ وہ پورا مفہوم مکمل معنی کے ساتھ ادا کر سکے. اب دوسری مثال کو دیکھیے گا. I shall make a speech in the meeting today. I shall make a speech in the meeting today. آج میں میٹنگ میں ایک تقریر کروں گا. اب دیکھیے فیوچر کی طرف بات گئی، فیوچر کے بارے میں یعنی آنے والے نیئر فیوچر میں آج جو میٹنگ ہے اسی میں ایک تقریر کروں گا. اب یہ دیکھیے کچھ الفاظ جمع ہو گئے. I shall make a speech in the meeting today. 1 2 3 4 5 6 7 8 9 approximately 9 words ہم نے جمع کیے، اور ان الفاظ کو ایک ایسی جامع ترتیب کے ساتھ ہم نے ایک دوسرے کی یکی بعد دیگرے رکھا کہ اس کو پڑھنے سے پڑھنے والے کے سمجھ میں اس گروپ آف ورڈز کا مکمل مفہوم سمجھ میں آ جاتا ہے، یا بولنے والے میں ان الفاظ کو یکی بعد دیگرے ایک خوبصورت اور بامعنی ترتیب کے ساتھ بولا کہ اس کے سننے والے کو اس کے بولنے والے الفاظ سے مکمل مفہوم سمجھ میں آ گیا. اسی کو ہم کہتے ہیں سینٹینس. اب سینٹینس اسٹرکچر کی طرف آتے ہیں. اسٹرکچر سینٹینس جملے کو کہتے ہیں. ڈیئر فیلوز, sentence is called to a sentence, as we said here that a group of words is called a sentence which is able to give us a complete sense. اب اسٹرکچر کی اردو میں معنی ہے کہ ساخت.
साख्त यानी कि शक्ल यानी कि बनावट। तो जुमले का बनावट हम कैसे करेंगे? इन जो हमने पिछले इन मिसालों में मैंने आपको बता दिया कि अल्फाज को एक बामानी और खूबसूरत बामानी मतलब की तरतीब के बाद यके बाद दिगरे एक दूसरे को रखकर हम जुमला बनाते। अब ये यके बाद दिगरे अल्फाज को एक दूसरे के बाद रखना ये कैसे होगा, किस तरह हम करते हैं इन इंग्लिश स्पेशली। सो ये स्ट्रक्चर से मेरा मुराद है कि जुमले को हम बनाएंगे कैसे, यानी कि ये अल्फाज का मजमुआ हम कैसे बनाते हैं, इन अल्फाज को हम कैसे कलेक्ट करते हैं इन ग्रुप, उसका तरीका कुछ ये है। आपको पता है that generally we use major three things in a sentence: the subject, the verb and the object. जुमले में छोटा सा जुमला अगर हम क्यों न बना दें, शॉर्ट से शॉर्ट यानी कि मुख्तसर से मुख्तसर जुमला भी अगर हम बना दें, तो इसमें तीन चीजें मस्ट होते हैं। इन तीन चीजों के बगैर जुमला बामानी नहीं रहता। इन तीन चीजों का अशद जरूरत होता है एक सेंटेंस के स्ट्रक्चर बनाने के लिए, एक सेंटेंस को बामानी बनाने के लिए। वो तीन चीजें डियर फ्रेंड्स क्या है? नंबर 1 सब्जेक्ट, नंबर 2 वर्ब, नंबर 3 ऑब्जेक्ट। अब सब्जेक्ट क्या होता है? सब्जेक्ट जनरली द डूअर ऑफ द एक्शन इज कॉल्ड अ सब्जेक्ट, यानी कि काम के करने वाले को हम सब्जेक्ट कहते हैं। सब्जेक्ट को उर्दू में फाइल कहते हैं। ये जो सब्जेक्ट है ना हमारा, डियर फ्रेंड्स लुक एट हियर, ये जो सब्जेक्ट है इसी सब्जेक्ट को हम उर्दू में फाइल कहते हैं। फाइल और वर्ब को हम फेल कहते हैं। ये जो वर्ब है ना, वर्ब को हम फेल कहते हैं। फेल और फाइल ये दोनों अरबिक वर्ड्स है। फेल काम को कहते हैं और काम के करने वाले को फाइल कहते हैं, यानी काम और काम के करने वाला। तो काम के करने वाला जो बनता है उसे हम सब्जेक्ट कहते हैं। सो सब्जेक्ट इज द डूअर ऑफ द एक्शन, यानी जो वर्ब है जुमले में, उस वर्ब का करने वाला जो बनता है उसको हम सब्जेक्ट कहते हैं। अब ये सब्जेक्ट जो है ये चंद फॉर्म्स में होता है हमारे साथ। कभी ये प्रोनाउन के फॉर्म में होता है, कभी ये नाउन के फॉर्म में होता है और कभी ये कंपाउंड नाउन के फॉर्म में होता है एक ही जुमले में। यानी जुमले में जो डूअर ऑफ द एक्शन होगा, समटाइम इट वुड बी in the shape of a pronoun, sometimes we use it as a noun and in other times we use it as a compound noun. So तीन शक्लों में हम जुमले में सब्जेक्ट को यूज करते हैं। सो सब्जेक्ट फाइल है, काम के करने वाला है। ये काम के करने वाला कभी जाती नाम से हम यूज करते हैं सेंटेंस में, कभी काम के करने वाले को हम एक इसमें ज़मीर के तौर पर यूज करते हैं और कभी हम इसको कंपाउंड नाउन के तौर पर यूज करते हैं। सो लुक एट दिस, सब्जेक्ट इज द डूअर ऑफ द एक्शन, अ नाउन, अ प्रोनाउन, अ कंपाउंड नाउन इज यूज्ड एज अ सब्जेक्ट इन अ सेंटेंस। एक सेंटेंस में यही तीन शक्लों में हम इसे यूज करते हैं। फॉर एग्जांपल लुक एट नाउ दिस एग्जांपल, हाय मा खानम टॉक्स प्लीजेंटली। ये एक जुमला है जो हमें माना देता है, मुकम्मल मफहूम भी फराहम करता है। नाउ लुक एट हियर टू दिस सेंटेंस। हियर इस सेंटेंस में मेरा मकसद ये है कि हम जो सेंटेंस स्ट्रक्चर की बात करते हैं होता है, सब्जेक्ट होता है, वर्ब होता है और ऑब्जेक्ट होता है। तो सब्जेक्ट के बारे में तो हमने बहुत सारी बातें कर दी कि सब्जेक्ट यही चीज है। अब इसी सेंटेंस में देखना कि हम यूज करते हैं सब्जेक्ट एज अ डूअर ऑफ द एक्शन, फिर वर्ब और फिर ऑब्जेक्ट। देखिए, हाय मा खान टॉक्स प्लीजेंटली। अब यहाँ पर देखिए डूअर ऑफ द एक्शन क्या है? टॉकिंग, टॉक्स, टॉक। टॉक यहाँ पर क्या है? एक्शन है। ये एक अमल है, ये एक फेल है, ये एक काम है। अब इस काम को करने वाला कौन है? यानी ये बातें करना तो एक काम है। अब बातें करने वाला यानी कि द स्पीकर इस सेंटेंस के मुताबिक कौन है? हाय मा खानुम है। और हाय मा खानुम क्या है? ये एक नाउन है, किसी बंदे का नाम है, और ठीक है ना। तो हाय मा खानुम इट इज अ नाउन। If it is a noun, now in this sentence we have used subject as a noun. So here noun is subject. Noun is subject. इसी सेंटेंस में नाउन को बतौर सब्जेक्ट यूज किया गया है। बार बार मैं कहता हूं जुमला बनाने के लिए तीन चीजों की जरूरत है, सब्जेक्ट,
वर्ब और ऑब्जेक्ट। अब हम सब्जेक्ट की बात कर रहे हैं कि सब्जेक्ट को हम कैसे जुमले में फिट करते हैं और सब्जेक्ट क्या हो सकता है जो हम एक जुमले को बनाने के लिए या एक जुमले का स्ट्रक्चर बनाने के लिए हम सब्जेक्ट को कैसे यूज करते हैं। सो डियर फ्रेंड्स, इन दिस सेंटेंस आइमा खानम इज अ नाउन एंड इन दिस सेंटेंस नाउन इज यूज्ड एज अ सब्जेक्ट। अब सेकंड सेंटेंस पे इधर गौर कीजिएगा, ही क्लीन्स हिज टीथ, ही क्लीन्स हिज टीथ। यहां पे एक काम होता है, वो काम क्या है? काम हमारे साथ है क्लीन्स, जैसे कि इधर काम हमारे साथ है टॉक। अब देखिए यहां पर क्लीन्स एक काम है, यानी कि क्लीन्स एक फेल है। अब इस फेल को अंजाम देने वाला कौन है? वो ही है। वो अपने दांतों को क्या करता है? साफ करता है। अब he is the doer of the action in this sentence, यानी कि एक्शन क्लीन है। अब इस एक्शन के अंजाम देने वाला यानी डूअर वो कौन है? वो ही है। और ही ग्रामेटिकल एक्सप्रेशंस में या पर्सन स्पीच में हम ही को क्या कहते हैं? ही हमारे साथ प्रोनाउन है जो कि थर्ड पर्सन सिंगुलर की कैटेगरी से ताल्लुक रखता है। तो देखिए डियर फ्रेंड्स, ही क्लीन्स हिज टीथ, यहां पर क्लीन्स के लिए करने वाला ही है, ही हमारे साथ प्रोनाउन है सब्जेक्ट। इसी सेंटेंस में हमने एक प्रोनाउन को बतौर फाइल यूज किया। वी हैव यूज्ड इन दिस सेंटेंस अ प्रोनाउन एज अ सब्जेक्ट। Okay, look at the third example. Zahid's father, यहाँ पर ये apostrophe s है। apostrophe s बार-बार मैं अपनी वीडियोस में आपसे कहता हूँ। apostrophe s is used for the ownership of the doer of the action on a thing or for the ownership of a person on a thing। ये तो मलकियत के दावे के लिए हम यूज करते हैं कि Zahid's father यानी कि जाहिद के अब्बू, जाहिद के वालिद साहब। Zahid's father is a teacher, जाहिद के अबू वो एक उस्ताद है, वो एक टीचर है। In this sentence जाहिद और फिर father, तो ये जब जाहिद और उसके साथ apostrophe फिर उसके बाद father यानी कि the father of जाहिद, सो ये कंपाउंड नाउन हो गया। तो यहाँ पर इसी सेंटेंस में कंपाउंड नाउन एज सब्जेक्ट यूज हुआ। इसी सेंटेंस का सब्जेक्ट क्या है? इसी सेंटेंस का सब्जेक्ट हमारे साथ क्या है? जाहिद है। जाहिद के फादर के बारे में बात होती है। जाहिद फादर इज यानी कि है, यहाँ पर इज बतौर वर्ब यूज हुआ। सो जाहिद फादर इज, सो है, अ टीचर है। तो in this sentence Zahid's father is compound noun and in the sentence subject has used as a compound noun. Okay. In the fourth example, good people respect their elders. Good people respect their elders. अच्छे लोग जो होते हैं वो अपने बड़ों की एहतराम करते हैं, बड़ों की अदब करते हैं। So in this sentence, good और people दोनों को मिलाओ तो ये कंपाउंड नाउन बन जाता है। अब एक कंपाउंड नाउन को यूज किया गया बतौर सब्जेक्ट एक कंपाउंड नाउन को यूज किया गया। Good people respect their elders, कंपाउंड नाउन एज सब्जेक्ट। तो डियर फ्रेंड्स, हम सेंटेंस बनाने के लिए तीन चीजों को यूज करते हैं, सब्जेक्ट, वर्ब और ऑब्जेक्ट। अब आइए थोड़ी सी बात वर्ब के बारे में हो जाए। अब देखिए यहाँ पर मुख्तसरन सेंटेंस स्ट्रक्चर में सेकंड नंबर पर हम यूज करते हैं वर्ब को। सो डियर फ्रेंड्स, वर्ब इट शोज एक्शन एंड इट्स टाइम ऑफ ऑकरेंस हैपनिंग इन अ सेंटेंस। ये एक जुमले में फेल को शो करता है। वर्ब क्या है? फेल है। जुमले में एक काम को शो करता है और काम के होने वाले जमाने के बारे में भी बताता है। फिर हम ऑक्सिलरी वर्ब यूज करते हैं, ऑक्सिलरी वर्ब जो कि हेल्पिंग वर्ब है वर्ब के लिए, और उन ऑक्सिलरी वर्ब से भी हमें पता चलता है कि काम तो ये है लेकिन इस काम के होने का अंदाज किस जमाने में है। ये काम हो गया था तो कैसे हो गया था? जारी हो गया था, जैसे कि हम पास्ट इंडेफिनिट, पास्ट कंटीन्यूअस, कंटीन्यूअस, पास्ट परफेक्ट कंटीन्यूअस, या कि प्रेजेंट और इसके ये चारों जमाने, और या कि या उसकी ये चारों हालतें। So dear friends, it shows action. बस सिंपली मैं ये कहूंगा कि verb shows action in a sentence. It shows action in a sentence. सेंटेंस में हम वर्ब से क्या अखज़ करते हैं? वर्ब हमें काम के बारे में बताते हैं कि ये काम कौन सा काम होता है, कैसा काम होता है, कैसे होता है। तो ये वर्ब जो है ये एक्शन है। असल में एक्शन वर्ड्स आर कॉल्ड वर्ब्स। सो वर्ब एक सेंटेंस में दूसरे नंबर पर जुमले को बनाने के लिए स्ट्रक्चर ऑफ द सेंटेंस, फॉर बिल्डिंग द स्ट्रक्चर ऑफ द सेंटेंस, ऑन सेकंड पोजीशन वी यूज वर्ब। अब देखिए इन ही सेंटेंसेस में शी विल गेट फर्स्ट पोजीशन इन द एग्जाम, ये एक जुमला है। इसी जुमले में 1 2 3 4 5 6 7 वर्ड्स को
ہم نے اکٹھا کر کے we have collected 7 words and have created a group. Now this group is able to give us a complete sense. A complete sense means that a complete meaning. So why? Because we have used here a subject, we have used here a word, we have used here an object too. So dear friends, that's why اسی جملہ بن گیا اور یہ جملے کا complete structure ہے, صحیح structure ہے جو کہ ہمیں complete معنی دے سکتا ہے. اب دیکھیں she will get first position in the exam. وہ ایگزام میں first position حاصل کرے گی. تو دیکھیں یہ سارا چھوڑیے, یہاں پر یہ she use ہوا as a subject اور get use ہوا as a verb. تو جملے میں پہلے subject, اس کے بعد اپنے مناسب جگہ پہ ہم نے verb یوز کیا, اس کے بعد یہ دیگر انسان سب کے اپنے اپنے اقسام ہیں, اس کو ہم phrase کہتے ہیں, predicate کہتے ہیں, ساتھ میں یہ جتنی اور چیزیں یوز ہوئے ہیں. So 2 and 2 makes 4. یہاں پر دیکھیے makes کو ہم نے بطور verb یوز کیا, جملہ verb کے بغیر نہیں بنتا. آپ اس سے آپ make ہٹا دیں تو یہ جملہ ہمیں پورا سینس, پورا معنی نہیں دے سکتا. He is waiting for me. He is waiting for me. He is waiting for me. اب یہاں پر دیکھیے he ہمارے ساتھ subject ہے اور waiting ہمارے ساتھ کیا ہے, یہ ہمارے ساتھ verb ہے in this sense. اسی سینٹنس میں 1 2 3 4 5 ورڈز کو ہم نے اکٹھا کر کے ایک گروپ بنایا اور یہ گروپ اب یہ قابل ہے کہ ہمیں پورا سینس دے سکے, کیونکہ اس میں کیا ہوا, اس میں ہمارے ساتھ اس میں سبجیکٹ بھی یوز ہوا ہے, اس میں ورب بھی یوز ہوا ہے, اس میں آبجیکٹ بھی یوز ہوا ہے, اور سیم از دا کیس فار آل دیز ایگزامپلز. اوکے, اس کے علاوہ ورب کے ساتھ اٹیچ ہوتا ہے ایک auxiliary verb helping verb کو کہتے ہیں جو امدادی فعل ہوتا ہے, اور ایکشن ورڈ کو اپنا کمپلیٹ سینس بیان کرنے کا قابل بناتا ہے. ساتھ میں ایکشن ورڈ یعنی کہ کام یعنی کہ فعل کے واقع ہونے کے زمانے کے بارے میں بھی auxiliary verb بتاتا ہے. auxiliary verb سے ہمیں ٹینس کا پتہ چلتا ہے, auxiliary verb ہمیں کام کے واقع ہونے کے انداز کا پتہ بتا دیتا ہے. سو auxiliary verb کیا ہوتے ہیں, auxiliary verb میں بھی ہماری ایک ویڈیو کمپلیٹ ہو چکی ہے ماشاءاللہ الحمدللہ, لیکن یہاں پر auxiliary مختصراً آپ کو بتا دیا کہ auxiliary verb یہی کرتا ہے, ایکشن ورڈ کا مدد کرتا ہے. اور کون سے ہیں auxiliary words, کیا ہوتے ہیں, it helps the action verbs, اور کون سے ہوتے ہیں, do, does, did, will, shall, be, is, am, are, was, were, has, have, had, can, may. یہ سارے کیا ہے, یہ سارے auxiliaries ہیں, اور یہ auxiliaries کو ہم helping words کہتے ہیں. یہی helping words verb کی مدد کرتے ہیں. اب آتے ہیں object کی طرف کہ object کیا کرتا ہے اور object کیسا ہے. سو اوکے, میرے خیال سے یہ ویڈیو لمبی ہوتی جا رہی ہے, تو یہ اس کا آپ پارٹ 1 سمجھ لیں اور سیکنڈ پارٹ میں باقی ماندہ حصوں کی طرف آ جاتے ہیں, اور سیکنڈ پارٹ میں دوبارہ آپ سے ملتا ہوں. تھینک یو.